जय धर्मेस, एन चितरंजन उराँव। इन्ना नम्है कुँड़ुख़र एरदन कि मसड़ा गुट्ठी जो रई, नम्है जो मसड़ा रई, नाम मांडरदत गुट्ठी, अबड़ा अड्डा नू नाम इन्ना तास गुट्ठी बेचदत, अबड़न ओक्कदत। और ओक्का के बाद नू तास बेचदत, असानुम तुप्पदत, असानुम गंदगी नन्दत, अबड़ा नू नाम उम्बलदत गुट्ठी, तरह तरह जैसन गंदगी नन्दत। नमा गे इतना भी सोच मल बरई कि नन्ना जातियर अपना जो मसड़ा गुट्ठी रई, अदिन केतना दव लेखा हिफाजत नन्नर, केतना दव लेखा अदिगही अहमियत समझरनर। और अन्ने अड्डा नू आर हमेशा साफ सफाई उइना गे कोशिश नन्नर, अदिगही इज्जत नन्नर, आर अख़नर कि इन्ना मला लेला नमा गे होरमर गे आ अड्डा नू काना रई। तो नम्है जो पूर्वजर केरका रअनर आर गही जो असन रअना, असन आर गही जो एड़पा पल्ली रई, असन नाम गंदगी नन्दत, तो समझदारी मल्ला। तो समझदार मना और एन्ने अड्डा गुट्ठी नू बेकार गे अम्बा ओक्का, एन्ने अड्डा नू तास गुट्ठी अम्बा बेचा। नाम बहुत सारे ऐसे रअदत कि 28 बेचदत और बहुत सारे जुआ बअदत, अन्ने बेचदत, अबड़ा नू, मसड़ा अड्डा नू थू था नन्दत, गंदगी नन्दत। तो नमा गे से ले जो पूर्वजर रअनर आर गही कृपा मल मनी, आर गही दया मल मनी, आर गही एड़पा नू कालर की नाम गंदगी नन्दत। और एन बआ चाहोन कि एन्ने अड्डा नू जो बेचनर तो आर गही जो शरीर गही आर गही संगे संगे आर दुष्ट मन्नर और जो पूर्वजर रअनर आर नाराज मन्नर और आर गही जो रूप रई, आ रूप बहुत सारे ऐसे रूप रई कि इन्द्रिम शरीर मल ख़क्खरई, आ गुट्ठी अबड़ा नू आर गही आत्मा कुदकी कुद्दी। तो आ आत्मा भी आर मइय्याँ प्रभावित मनी जो आसपास में बेचनर गुट्ठी। से ले आद निंगन प्रभाव नना सकी और आद निंगन नुकसान नना सकी। से ले भी अन्ने अड्डा नू अम्बा बेचा और एन्ने साफ सफाई नना की कोशिश नना, बढ़िया से उइना की कोशिश नना। नम्है घेरा बेरा गा होरमी अड्डा नू मल्ला, नाम अख़आ लगदत का नम्है अपना अपना हुई मसड़ा रई और समूह की मसड़ा रई, एकअम एकअम पद्दा नू घेरचकर गुट्ठी रअनर और घेरा गुट्ठी लक्कनर। पहें बहुत ऐसा रई कि नाम मसड़ा गुट्ठी नू ध्यान मल चिअदत। तो नमा गे इन्ना जरूरी रई कि मसड़ा गुट्ठी नू ध्यान चिअना गे बहुत जरूरी रई। तो इन्दम बअर की एंग्है कत्थन मुंजरदन। जय धर्मेस।